बाप रे बाप ये नु बा हो बियाह शादी हो गला के बाद में बाल बच्चा हो गला के बाद में घर संभार आए अबले हमरा जोड़ा पड़ी के लईकी आवा आवत 14 फरवरी वैलेंटाइन डे मनावत सन हमार माई बाबू गरीब दुखे करे बियाह क देला सब गाये भैंस पोसे में अछुराई रहत आदमी आए बताओ का एगो जमाना रहे कि हे घास गड़े जात रही जा गेहूं के आरी में बेचारा हमरा खातिर का ना लेके आवत रहे चॉकलेट खट्टा मीठा वाला आए का दो दिल का बेचारा के फाटी फूट गइल लेकिन याद आवत आटे बहुत नंबरो नहीं खन जनिया के दीदी ए दीदी का हो कन्या कनिया के सड़िया रख दी हैं फेंच देले बड़ू हां फेंक देले बनी तो रख दे बनी चपत के ओरा बक्सा में डाल दिया अपना हां रख लो जानता नहीं जेने तने हो जाई रख द का करब अब कौन अब मान लो कि पहले कुआर रही जानू तो नतिया रोज हमनी खातिर पर्व त्योहार रहे अब ऐसा ना घर में आ गइल आदमी नु कि हई सब पर्व त्योहार से फुर्सते नहीं खे मिलत कि आदमी पर्व त्योहार मनाई जानलू ई तो बात रो सही कहत बानी ए कन्या का जानता नहीं है दुआर पे लइका मार हला कोले रहल को बही से काहे जी आ नहीं खु जानत ई फरवरी के महीना माघ चलताटे आई में काम तरह से बताई का बोले ना का कुछ अरे यार दोस्त में ना हो खेला चॉकलेट दो तो हग दो तो का दो ये सब अब जान कोई नहीं है हां एक कने हुआ वैलेंटाइन डे कहाला हो 14 फरवरी के बाल बच्चा हो गलो सनु जब से बुचिया भइल तब से हमरा इस से मतलब अब ना रहेला जानलू कि मन का कोनो जरूरी बाटे कि शादी के बाद ई सब ना मनी ई कोनो किताब में कोनो लिखल बाटे देखिए जेकर बाटे न जेकर मरद निमन रहत ओसनो चाहे जेकर बॉयफ्रेंड है ओकर हमेशा मनत बटुगे का करबो कोनो जरूरी कुंवारे में मन हरियर निखसन कोनो बा ना ना दीदी देखिए हम बहुत नीमन लड़की हन जन्ने है हम लड़कन पे ताकत ना रही कब हुआ इस सब के चक्कर में ना पड़ती भैया रहन बोले लागत रहन हाँ ना ना हाँ होला ऐसन ऐसन लड़की के केहू के छप जाला केहू के छुप जाला जानलू कन्या कोनो बात ना कन्या कि तनी खरिया फूले के डाल देना गोते के बाटे हां डाल देते ठीक बाटो है अरे वो जल्दी काट के या कपड़ा रख ली बक्सा में ना तो ये फिर लेटा उठा जाई कपड़े रख ली बक्सा में खेला करो रंगे रूप से बुझा जाता टे आज हम तनी से बुढ़ा को नहीं तो मैंने हमारी खेलवे बेलवे ना पता हो जाई अभी जबले कान में सुनाता जबले आँख से तेज लौकता तबले ये सब के चीज के हमरा जानकारी रही चेहरा पर तो बुझाता नु कि 75 गो यार रख ले बिया कैसे निमन बनती है दादा कि होइल ही नहीं खसन सोचनी है कि हमू बताइम के करे से बतावे जाई लेकिन ये बतावे लग बिया अपन बताइबे ना करस तो हम काहे के बतावे जाई कि हमार रहसन बेचारो रहन कितना बढ़िया हमरा के मानत रहन लेकिन छोड़ दिन गइल बात गइल अब का सोचला में कोनो फायदा बा ना अपन काम धंधा कर लेकिन कुछ कह ये सब दिनवा आवेला नु त यादवा त परी नु जाला तू का यंत्र तारा काम छोड़ दे हैं छोड़ दे आज वैलेंटाइन डे है आज तरह के ना छोड़ब गांव तो पता बा लेकिन घर पता नहीं खे अच्छा अपने जाता नहीं कहम कि मीटर वाला है मीटर चेक वाला मीटर बनवा लो अपने तहरा बात सुनाई चाहे कुछ हो तब तहरा तो पकड़िए ले भाव तू हमार जान करे जा तू कहाँ जी बच के चलो आज हमू तहरा खातिर इंतजारे करब आवते बन चलो ना अरे हाँ हो हमारा रुपया पैसा के कमी बाटे वहाँ के कमाते बानी मार लिया के खूब खाई ना होई ना खूब मजा से रही ना की सुनी तनी रुक 2 मिनट में कहने कि सिपुंजा चाचा के घर कहने पड़ी जान बड़का बुके हां अरे वहां के तो घर गलिए में बाटे हमारा तो माने कान एने से दक्षिण साइड में गलिए जोन देखत है ना अच्छा सोच है मुड़ जाए हयर ये बाटे मुड़े वाला अब मुड़ के हां मुड़ के फिर सोझे चल जाए मुड़ के फिर सोच है हां कैसन कलर के गेट बा गेटा कोन का हरियर अजी वहां घरे एगो छोट लड़का के ए साल बियाह भइल है का ओकरा से का लेन देन जी हैं हां मानी के बिजली विभाग से आइल बन जाए मैं से मीटर में गड़बड़ी बा कोनो तो अपन प्लास अपन टेस्टर लगा के और मीटर में हां खोल खाल करब सब कोई अपन लगा के करला ठीक नु ज्यादा मत बात बनाई हमारा आगे तो छोटका बेटा बेटी से का कम बजी रहुआ ऐसे कहे के मतलब है कि उनके छोटकी पतोहिया के नाम से रहे स्लिपवा कटी हेतना जल्दी ओकरा ना में इतना हो गइल
हमरा तो पूछा जानते माने कि अगर जे एगो बाप बा तो दूगो लेके 2 मीटर बैठता हो एगो हां ई तो बतिया सही कहत नहीं जी हमहु कहत रहनु कि हमरो न कि का है बॉडी बिल गिरता इतना गिरत ना जितना हम पंखा बाउल नहीं खिबारत उतना हमर गिर जाता बिल। अब रउए बताई हमर कितना मर्द कमाता तो मान तनी कि 10,000 कमाता तो 5,000 लेखा लेकिन के और खर्चा चल जाता फिर बिल कहां से भराई जी बताइए कहीं हम मर्द कमाए वाला बात तो एगो मर्द से बिल भरा जाई ना भराई ना भराई वो तो हम सोचा था नहीं जी होगा हो हम आएंगे आपका घर इसी गांव में है। लेकिन एगो हम बात कही जी वो बिजली बिल जैसा नहीं लागत बनाए ये तरह गलत फहमी बाटे सरकारी कर्मचारी ड्रेस पहनला काहे ना जी ऐसे कैसे कह दो गलती कह दे हमारे भारत में ड्रेस नहीं के का बोल वीडियो रहला वीडियो को अपन वर्दी पहनला सीओ रहला को पहनला हम जेई हई बिजली विभाग के जेई हई ए त हमार कोनो अथु नहीं खे कोनो देखी अब जाइब और मीटर पर अपन टेस्टर लगाई छोटका आटी तो छोटका बड़का आटी तो खोलब और मशीन चेक करके और कितना यूनिट बिजली जाई और चेक करके पहले आई फिर देखब जाई ठीक बा जाई गलिया के मत भुलाई हरियर गेट बा शिवपूजन चाचा के घर बताओ इहो तो बोर्ड बढ़िए बा अच्छा होता नहीं होने से। हाँ बाप रे बाप आजकल भैंसियों के डिमांडे हो गई बाटे जब तक ले खरी उरी मत मिले तब तक ले खा ली सन है। अब का करी घर में बाटे घर तो भाई क दे बिला है की करा का होखल भाई कहले रहे मौगी की हरियर गेट बा चलो डाल दी हनी नु सब कुछ है कहले रहे कि कराकट के गेट बा ऐसन भइल भी दादा कौन है उनका के है कि अजी हमरो गड़बड़िए का होता दादा हरियर गेट काट के डला जाई ए लाल गेट कहती है खाना दाना बनावे का कहीं हमें तो बुझाते नहीं कि घरवा में जाई कि दूसरा घर में तो ठठाइयो दी हस के बाजी खाना वाना बना दे हम ओकरा बाद। अच्छा रुको देखो तनी अपने कोई के बिजली वाला है बन जा के हाजी के है हम आइल बनी के आइल बेटे जी आगे दादा तोहरे के खोत रही सी पूजन वो का कही का को तड़ तू हम से पूजन बनावन हम के करबो हनी की करबो हो को का कही ओकरा कहू भेटा ली को रास्ता में लईकी कहती न कि सी पूजन का घर करी बोले सी पूजन का घर कौन है चल हरियर गेट बा ए लाल गेट कोले बड़े की बताओ हिने सुनो हिने तू ये का करे खातिर यही बड़ो बताओ अगर कोई देख ले करेल बनी का दे जाइल बड़ा बताओ कोई देखी त का होखी का करेल बनी हां हाय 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 पी पेलन बेलन दे करेल बने और के लेके बुझात का को तोड़ो तू 14 फरवरी के लेके बुझा 14 फरवरी में आवेला हम समाज कोई नहीं जन ला है हम का करे हम तारे के बहुत मिस करत रही जब से सुनिए न कि फरवरी चढ़ल बटुए अब जानता बनो आज 14 फरवरी है तो ना बुझाइला बोलो देख हम तारे के बहुत याद करिले का करे प्यार तो आज भी तारो से बहुत ज्यादा बटुए लेकिन माई बाबू के इज्जत के चलते ई लड़का से बियाह कर न तनी नतिया के कुछ बुझिले मन कला के मंगिया के सिंदूरा पूछ हमरा तो ससुरा के नाम याद रहे कि हम आ गुनिया कैसे कैसे आ गौवा के नाम तू आज भी हमर से इतना ही प्यार करला ना ना त से तू भले भुला दे लेकिन हम ना भुलाई ओइसे कहीं हम तेरे के भुला सकत नहीं हमरा दिल में बाड़ा तू बुझाई ला कब निकल नहीं खा सकत चाहे कुछ भी हो सकत ना एको हिल फोन करे के ठिकाने ना कदर निकल ना सकेला ई बतावा ना है का वो हाय वो देखो तो का कोई वो है का देखी तो अब हेजे के बैठले बाड़ू का ले चल घरवा में हमरा के क्यों देखी तुम का करम बतावा ना तनी है सब घरे में भरल बेसन गोतनी आ सास के हम टंगरी न घीची सास से करी है चल सब उपाय बा हमरा भी सब उपाय का उपाय बा लेल बनी टेस्टर लगा के आ बोर्ड में मैं बिल निकाल देब कहता ना तू बढ़िया बाबू कुमार रही न है तब मिलत रह कुछ ना कुछ उपाय लगा देत रह मौगी पूछे से न तू के हो तो कहनी हम बिहिया के जेई है जेई तो ड्रेस पहनले बड़ा ड्रेस जेई ड्रेस पहनला सो जन्हा चल मन से हो जा अब चल जल्दी मम्मी जी का हो कन्या यहाँ के आइल बानी क्या आड़न नमस्कार खुश रहा ये क्या आड़न यहाँ के हां मेथी है काथी काथी ऐसे ऐसे कइले बड़ा बिल काटे वाला है बिल तार बिल का खराब हो गेलो हो कन्या अरे मम्मी जी रो कुछ भी बोल
लाइन खराब हो गल बाटे चौमेला मेला में तो सर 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 निकलेला। हाँ, अपन उ बिल में अपन टेस्टर लगाई और लगा के बिल निकालब। टेस्टर में बिल को हतन नहीं कैसन बिल होला हो उना उ मोबाइल बाप मम्मी जी ऐसे कर देवेला सन ऐसे क के आ तब ऐसे ओ जे है जे खोसले रहला सन खर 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 निकलेला बस फाड़ के दे देवेला। हमारा खोसे वाला नहीं है। इनका लगा सिस्टम खराब है का? ना हमारा ऐसी है। हमको भी हिंदी बोलने आता है ना करने जाता है ना खाता है। पापा जी सिखावले बनी। हम बोलते हैं अपने गांव में ना बोलते हैं। चल दिखाई तो बिल बिल जा चेक करवा लो बिल चेक करवा लो अपन। हाँ निमन हाँ ठीक बा जा कर आ रहे हमारे दादा ई कितना नीमन मिसिर जी बानी तो बिल चेक करे आ जाता नहीं दोसर कोई ना आई बिल चेक करे बाबा तू रौरा भगवान बानी हमारा खातिर। देखी माता जी हम हमारे घर ढेर बिल न तावे 17,500 के नौकरी बा। हां 17,000 तू रुपए रोवत काहे बोलो तू रोवत बता मुरो दे हमारा जानने की आता ना हमारा के ऊपर से प्रेशर अफसर देले बाड़ो बिले चेक करत करत हमारा आंख से कम लोग के लगल। चखमा ले ला चखमा में लगाए होला लौकिस फ्रेश दिन भर में 61 को 62 को बिल चेक करी बताई। जा जा चेक करो जा चेक करो नी जाता नहीं लिया क्या जा जा पानी वाला पिया दे हम। हां पिया दिया पानी चाय वो दे दियो बताओ ये तेरा कितना बढ़िया बा दादा हो दादा तो ससुई भकलोले काहे है तो पागल न हड़ी है बोलते घटू ये बाप हो बाप काल नहीं बड़ा हमारा खातिर हरा खाती का नहीं बताओ दादा हो दादा घूमत हई गली जा हौ गली जा हैं। अरे तो खोलत का बड़ा काहे ना चक्कर खोली आज हम हमार जिंदगी अब जब नया जन्म होइल हमार। नहीं हां ई सब का कोतर हो है बाकी देखो हम तार से बहुते प्यार करेला तार साथ मन बैठे न भागा के लेके चला हमरा के भगा के ना हम जन कहते तोर मानो का आई लव यू कहता ना प्यार करेला बजाय समय का बात बा जब दू दिल के मिलन हो गइल तब का लजाए बताओ। ई तो बात सही है कहता कितना पगली मोटा गइल बे हैं कितना मोटा गइल बड़ू हमार मरद खियावेला नहीं से मोटा गइल बनी हम ना खेत रही रोज दूसरा के खेत में से बुढ़ के साग मसूरी के साग लेत रही आ साग खात रहो गई ना बुझत रहे वही ना बुझत रहे हो हैं आ होटल में खियत रहो होटलवा में चम्मच में चम्मच लड़ा के रसगुल्ला घोप घोप के खात रहो। अरे वो सब बात काहे का याद बरा तो देखो हमरा काहे सब याद कुछ याद बटुए हैं तेरे साथ घूमे जात रही होटल में याद- खाना खाते याद- रही मॉल में हमरा सब कपड़ा खरीदवावत रहला याद सब अपना बात माई तो बाबू के कौना बात के देली? धान गेहूं बेच बेच के हमरा चलो खातिर पहले एगो चुम्मा देला एगो चुम्मा हमरा के दो ना ना हम कुछ नहीं चुम्मा बोले ना ऐसे काहे को हां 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 हो गइल हां एजे से खींचा था हां ठीक है खींचा बिल हो गइल अरे नटिया अरे सुरत वाला बिल भरा अरे भटिया ए रुके महाराज होइजा बाटे बिजुली तो तेहेजा से कैसे बिल चेक करत तड़ी। अरे बताओ जल्दी बताओ छिनरो कहा तड़ू की ई यार नहीं खा। अरे दीदी आमा जी अरे घरा में केहू बाहर के मार भी लागल बा जी। दीदी चुप हो जा दीदी ना अरे छोड़ दे सर जी हनी बिल चेक करे वाला चुप रह कर तू बिल चेक वाला हवन यार नु हाथ चुमावत रहे का का चुमावाई तो आयो ई नतिया हेजा से ए हो माता गइल। जी अरे ए खिलाड़ी माता हने जी सुन ते तो कहत है बिल चेक करे वाला इहे बिल चेक करे होत रे बिल में हो जा आ बिल चेक करे तो है जा आई माता जी हम निर्दोष है माता जी अरे ये मम्मी अरे भाई मम्मी जो छोड़ी उनका क्या अरे भाई दे भाई अरे छोड़ी जी अरे अरे ए भैया ए माता जी ई बिल लाए माता जी ई बिल कौन बिल अरे नतिया अरे लसलिया बांध के पाट को माता जी। हां अरे टिकल माता जी ई बिल ना होए माता जी ओ बोर्ड वाला बिल कहां बा उ बिल देखा बोर्ड वाला बिल कहां बा तू कहां तक है हाथ चुमत ऐती करती है हां बहुत गलत निगाह हाथ ना चुमा ना अरे बोल तो बिल पर हम चेक करब हम तोर बिल चेक करत पहले चले कर अरे दादा करे खेलवड़िया मम्मी जी तो कर छक्का छोड़ेबे करियन आ तू का कहतरिस के हमर कोनो यार नहीं खसन आई ए वैलेंटाइन डे को कंटेंट मनाओ तड़ुआ के घर में जान गई नहीं है तो कहले के का जरूरत रह लटवे रो बॉयफ्रेंड भले रख लेती बताइए हां तो हम के रखला ही बनी लेकिन हमरा से ना बतैली त हमरा जलन हो गेला त हम घार क देनी है हां ना तो ऐसे मिल बात के बता देवे के चाहिए पहिला ही हां ना तो हम तो जानत रही कि हम ही एगो 20 बानी तो हमरो से 20 बड़ी है दादा अब का जाने घर में का होई